दुःखतरण शिवस्तोत्रम् त्वं स्रष्टाप्यविता भुवो निगदितः संहारकर्ता चाप्यसि त्वं सर्वाश्रयभूत एव सकलश्चात्मा त्वमेकः परः सिद्धात्मन् निधिमन् महारथ सुधा मौले जगत्सारते शम्भो पालय मां भवालयपते संसार दुःखार्णवात् भूमौ प्राप्य पुनः पुनर्जनिमित प्रागर्भदुःखातरं पापाद्रोगमपि प्रसह्य सहसा कष्टेन सम्पीडितं सर्वात्मन् भगवन् दयाकर विभो स्थानो महेश प्रभो शम्भो पालय मां भवालयपते संसार दुःखार्णवात् ज्ञात्वा सर्वमशाश्वतं भुवि फलं तात्कालिकं पुण्यजं त्वां स्तौमीश विभो गुरोनु सततं त्वं ध्यानगम्यश्चितं दिव्यात्मन् द्युतिमन् मनः समगते कालक्रियाधीश्वर शम्भो पालय मां भवालयपते संसार दुःखार्णवात् ते कीर्तेः श्रवणं करोमि वचनं भक्त्या स्वरूपस्य ते नित्यं चिन्तनमर्चनं तव पदाम्बोजस्य दास्यं च ते लोकात्मन् विजयन् जनाश्रयवशिन् गौरीपते मे गुरो शम्भो पालय मां भवालयपते संसार दुःखार्णवाम् संसारार्णवशोकपूर्णजलदौ नौका भवेत् स्वं हि मे भाग्यं देहि जयं विदेहि सकलं भक्तस्य ते सन्ततं भूतात्मन् कृतिमन् मुनीश्वर विदे श्रीमान् दया श्रीकर शम्भो पालय मां भवालयपते संसार दुःखार्णवाम् नाचारो मयि विद्यते न भगवन् श्रद्धा न शीलं तपो नैवास्ते मयि भक्तिरप्यविदिता नो वा गुणो न प्रियं मन्त्रात्मन्नियमिन् सदा पशुपते भुवन् ध्रुवं शङ्कर शम्भो पालय मां भवालयपते संसार दुःखार्णवात्।